ताड़ के बावजूद। मैं वहाँ गर्मी बता नहीं सकती बहनी, इतनी गर्मी थी, पूरा चोरो पूरा पसीना पसीना हो जाते थे, चारों कोती समुद्र। हाँ, नजर भर के जाते समुद्र, समुद्र। हम समुद्र में डुबक डुबक के नहाते थे। ये मेरी चुंदी है ना, this is my लाल, लंबे लंबे ये बाल। ये मेरे पहले गोड़ के हाथ में लड़ती थी गौया। तुम लोग नहीं पतिया रहे हो, तुम लोग नहीं पतिया रहे हो। मेरे इंस्टाग्राम में देख लेना मेरे फोटो को। मेरे ये चुंदी पूरा मेरे गोड़ के हाथ में लड़ती थी, जिधर भी रेंगती थी ना, पूरा गली खोर बहरा जाती थी यार। लेकिन जब से मैं वो समुद्र के नुनसुर पानी में नहाई हूँ, सुखारो दीदी, पूरा देखो, ये चुंदी एकदम से खड़वी हो गई है, एकदम पारी मुखे का खड़वी कर गई है यार। क्या बताऊं मैं, कैसे करके लग गई थी। जब से मैं यहाँ आई हूँ आपके बासिन गांव में, सभी प्रकार का दुकान देखी मैं यहाँ आते साथ। I can't see any beauty parlour. इधर ब्यूटी पार्लर है क्या भैया? है क्या ब्यूटी पार्लर? कते कोती है? इधर ब्यूटी पार्लर है क्या? तुमन कहाँ जानोगे? बाबू मन हो, नहीं, नहीं यार। एक्चुअल में क्या है, गर्मी के मारे चुंदी तो झड़ गई, नुनसुर पानी मारे, और वहाँ के गर्मी के मारे पूरा भग भग दाढ़ी में सजा दिया। एकदम से आप किधर लिया? जराई धरी, जराई। तो मैं सोची थी मस्त ब्यूटी पार्लर में जाती, और ये आँखी के ऊपर ऊपर का ये नहीं है क्या, वो इसको क्या बोलते हैं? गली, गली, गली। ऊपर बाटा पिरोनी, ये वो, ये जानता है। ऐसे जिसमें बुक बुक करते हैं, वो एकदम से जूझ गई है, तो मैं तो सोच रही थी मस्त ब्यूटी पार्लर में जाती। नेहा जानते। करस करस पीरे की गोड़ को आगे कर दिया। देखा, ब्यूटी पार्लर तो तब भी बता रहे हो गई तुम लोग। नेहा जानते हो। बस मिलेगी क्या? मिलेगी? मिलेगी। ऑटो, ऑटो चलता है। हाँ, हेलीकॉप्टर। मिलेगी ना? हाँ, वही जाऊँ, वही ग्रुप में, सब ब्यूटी पार्लर में, सब सबसे ऐसे ही भाई, हाथ में तरह काटे का सिम जब के जाता है। धीरे धीरे प्यार को बढ़ाना है और खबले खुसर जाना है। आधा ते हमर घर के बाई के नाम ले इतना परेशान रथों, इतना परेशान रथों, इतना भैनी हमर घर के डोकरी, इतना भैनी, अंते कबे कंटी सुनथे, अंते कबे कंटी सुनथे। हमर घर के डोकरी कोन जन कते डहन मुंदाए रथे ते तेरे कहाँ के। अउ हमर घर के डोकरी ह एक हफ्ता होगे कलहरत हे दाई। हाँ। हमर घर डोकरी अबक तबक आने वाला हे। त वो डोकरी कथे जा ना वो, कहूँ का ले बैगा खोज के ला देबे कथे। अब कोन जन कते डहन बैगा मिलही ते। जा थे का ठन कोई पूछ हो नहीं देता। जवान सुंदर लड़की को अकेले देखनी मार भकले ढकेल दी। क्या बताऊं बहनी, आज घोर कलयुग आ गई है, घोर कलयुग। आज हमारे टाइप के सुंदर, तू टाइप के सुंदर, हमारे टाइप के स्मार्ट लड़की को ना जीना दूभर हो गई है, जीना मुश्किल हो गई है, जीना मुश्किल। पता नहीं कब भगवान सारा धुलू चश्मा पति को मेरे टाइप के सुंदर, स्मार्ट, ब्यूटीफुल, प्रिटी गर्ल, यदि अकेले रद्दा में रहेंगे ना, सुनसान तक के लिए रद्दा में, तो अकेला देख के, सूना देख के इस प्रकार के मैग्नेटिक पावर वाले लोग चुंबक की तरह आके चिपके पड़ते हैं। स्टूपिड कहीं का, टेटका की तरह टांग टांग के देख रहा है। कभू नहीं देखे हो क्या रे, मेरे असन सुंदर? कस रे मोर कोयला खदान, ते कते कंपनी निकले हो बे कथुन। अरे पता है, मैं ना बैनाडीह के लोहा कंपनी से निकली हुई है, वहां से जाती हूँ भिलाई स्टील प्लांट। ये ना कब्बू का ना कह के आती हूँ वहां से। तेरे कहाँ के पताल भैरी? ए, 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 सुन ना, ए मलिंगा। How then don't tell Malinga stupid. Not Malinga. अरे, मलिंगा नो हस का? कुछ भी बोलता रहता है। का ओकर बहिनी हरस का वो मलिंगी? Don't mind your language. I am not Malinga or not Malingi. हमको पहचानिए। इतने बड़े सेलिब्रिटी को पहचान नहीं है? हम इस इंडिया के बहुत बड़े सेलिब्रिटी हैं। का ब्रिटी है? सेलिब्रिटी है रे। काला कथे वो ब्रेड पकोड़ा? आज चाय संग बोर के खाबे बोल। तोला कोई बोरहूँ चाय में चाय बांटही? बता रही हूँ, सेलिब्रिटी हूँ, बहुत बड़े बड़े पिक्चर में काम करने वाले अदाकारा हूँ करके। अरे, वाह, अदाकारा। अंते तंते गोठियाओ मत। अदाकारा, सेलिब्रिटी मतलब नहीं समझते? अरे पगले, मैं इंडिया की बहुत बड़े वीआईपी, मोस्ट वीआईपी हीरोइन हूँ मैं। अरे वाह, वीआईपी हीरोइन। बड़े बड़े पिक्चर में काम करती हूँ मैं। अरे, ते पिक्चर बनाथस ना? तुमको क्या लगता है, अल्लू सल्लू समझते हो? नहीं। जैसे मैं यहाँ आई मैं गाँव में, हाँ, हाँ। मेरे पीछे सब लड़के लोग सेल्फी लेने के लिए भिड़ गए थे। ए, धुनु है। Excuse me, excuse me, please, one selfie, one selfie. ले दे के बात करी ना। तो वो मन का चश्मा लगा के साले। हाँ, हाँ। उसको तो इसी चुंदी में शूटिंग की थी रे। अरे। तो तुमको क्या लगता है, वो ठाड़कन वाला हीरो नहीं है क्या? हाँ। वो जो ऊपर लोक से आया रहता है, हाँ, हाँ, वो तो हमारा पड़ोसी है। ऐसे का? वो धरती लोक में आया रहता है। अरे। उसका बुद्धि का वहाँ गया था, नरी बुगुर बुगुर बनने वाला। हाँ। मैं तो खच के जी, और रेडिया तो भाग रहा था। तो वो बेईमान ह काबर रेडिया तोप के भागतिस वो? मैं क्या जानूँ, पिक्चर में तो पूरा गांव भर के लोग देखे हैं। अरे, वो पिक्चर में दिखथस वो? एकदम फुल एचडी में। का एचडी? फुल एचडी, 4K quality. अरे, 4K quality? मतलब एकदम दगदग है। हाँ। पिक्चर के नाम जानते हो? हाँ, हाँ। वो हमारे भैया लोग सब जानते हैं। हैं? वो पति को पीछे तरफ से बताए थे। का जी? पीके। वाह! पीके? यस। अउ खोंडे नहीं? काबर बोलते हैं? पीके। अरे पगले, मैं तुम्हारे तक के पीके, मंदू वाले पीके नहीं बोल रहा। तो कैसन पीके का? वो पीके पिक्चर जिसमें वो आमिर खान हीरो नहीं है क्या? हाँ। उसी का तो हीरोइन और मेरी चुंदी देख के नहीं चले। I am Anushka. अरे दादा रे, ते अनुष्का हस? Any doubt? No doubt. तब समझ जा, मैं विराट कोहली हूँ। बहुत धमाधम छक्का लगाई, मार फुट फाट के मई, बाउंड्री बाहर, एक हफ्ता नो मिलिंग। अनुष्का चक्कर में वर्ल्ड कप हराइन। पहले से बता दिए, हराइन कर। विराट कोहली, I am पहला पापा बन गया हूँ। अभी मैं ड्रीम इलेवन में लगाने वाली थी। हैं? अंते तंते गोठिया गोठिया मैं एकदम ढाका दी स्टूपिड कहीं के। तोर मारे कहाँ जाते हैं? के हच्चे तले पीछे हो गया। मैं क्या खोज रही थी, उसको भुला गई मैं। अरे, बस रे मोर डोंगरी कमवा। ते ब्यूटी पार्लर खोजत रहे वा? हाँ, हाँ, अच्छा याद दिलाई। तेरे गांव के कान नहीं। तोर बिलोनी देखो या कांच बरोबर मोटा मोटा हवे। अतरी पान तो कंस के बिलोनी नहीं होही, ततिक पान तो तोर बिलोनी हवे। कोन जन ब्यूटी पार्लर में जा काला खनवा डाल देते। वो ब्यूटी पार्लर वाले कोन जन खने काम करिक नहीं। तोर बिलोनी कोई ले देख रापा खपटही खपटही, साले रापा लपक दी। तेरे रापा में खपटाए का तो कोई बात नहीं। हाँ? हम यहाँ के सरपंचिन दीदी के यहाँ से ना ट्रैक्टर मंगवाएंगे। हाँ, हाँ। और ट्रैक्टर में नांगर फिटिंग करा के रोपवा देंगे। एक काम करना, सरपंचिन घर जाना, ऊपर वॉशिंग मशीन में खुसा जाना, एती तेती कलपबे ना, तोर बिलोनी एकदम बराबर हो जाए। मैं कहाँ के? तोर तो कहाँ के थोथ नहीं। तोर जटा ल देखथों त मोर दिमाग खराब। अतरी पान तो शंकर भगवान के जटा नहीं हो। ततिक पान तो एक ही चुंदिया। पूरा चिटरा गुड़ा हो गए। Excuse me, don't talk nonsense about my चुंदी, समझ गए? मेरे चुंदी के बारे में कोई अंते तंते गोठियाता है ना दीदी, मेरा दिमाग खराब हो जाता है। दोस्तों, मेरे बारे में जितना बोलना है बोल लेना, मेरे चुंदी के बारे में मत बोलना। तो हम मोबाइल धर ले। बता रहा हूँ बहनी, मेरे चुंदी के बारे में मैं कितना कई प्रकार के उदिम की, रंग रंग के दवाई लगाई, रंग रंग के, अमेजोन, फ्लिपकार्ट, वो मीशो फीशो, कई प्रकार के दवाई लगा डाली। वो एक जन बाबा नहीं है, बिजनेस शुरू के मार्केट को, सेखो, सेखो। हाँ, हाँ, हाँ। रामदेव। उसके तेल को भी लगा डाली, मुड़ मिजरी माटी में घलोक मुड़ को मिज डाली, कहाँ चुंदी बाटी। हाँ, तो कहाँ के वही? त तेहा काबर रामदेव बाबा वाले तेल ला लगाथे। अरे वो फेंक ले नहीं, दुनिया भर के लगाई मैं। ये पूरा ये प्राइवेट वाले मन ला लगाए होबे। मैं बताते तेल ला लगाबे। अरे बहुत बड़े बाबा जानते हैं। हाँ, आयुष्मान भव। इस तेल के नाम है जेटली। का जेटली? जल्दी बताओ कौन सा अच्छा, तेल है? तेल बताओ। मैं बहुत एक्साइटेड हो गई। मैं बता तो तेल ला लगाबे, 2 दिन में तोर बाल एकदम जतर कतर उड़ाए चालू हो जाए, एकदम फ्रेश। एक काम करना, हाँ। तो चुंदी में अंडी तेल लगाना। What do you mean? What do you mean? लगाओगे तेल? उसको जानते हो? हैं? वो हमारे परवाह का लाया है। हाँ। हमारे गाड़ा चक्का जब केचेर केचेर आवाज करता है ना, हाँ, हाँ। तो हमारे घर डोकरा बाबा उसको गाड़ा चक्का में चबक चबक डालते हैं। हाँ, हाँ। उसी को लगाना है? हाँ, उसी तेल को लगाना। बहुत बड़े ज्ञानी लगते हैं। क्या? एक दिन मैं जाऊंगी, देख, आप लोग बाँचे ना थोड़ा बहुत, वो भी नहीं बाँचेगी। स्टूपिड कहीं के। अंदर तक कहाँ जा रहे थे? बोल मारे, कहाँ जा रहे थे? हम भुला गए। जल्दी जाके, यहाँ जल्दी जाके, पत्नी पार कर दो, खतरे पधरो। अरे हाँ, मैं हम बैगा कर जाते हो, बैगा, बैगा हो जाते हो, बैगा। हाँ, तो ले, का थान पता है बैगा? अरे, वहाँ बैगा वाले, अरे, फूंक के खाते तैसन बैगा रे। मैं तो उसको जानती हूँ। हाँ, हाँ। कोई जगह मारी बिच्छी, कोई चार दिन। कोई जगह नहीं मारी बिच्छी, बैगा झंझाना गा। अरे, जब किसी जगह को बिच्छी नहीं जा रहा तो काबर खोज रहे हो? अरे, बात ऐसा हो, बहुत जगह हो। हमर घर बाई जी है ना, एक हफ्ता हो गया वो एकदम दुख पीड़ा में हवे। हाँ, मैं है ना, अपक तपक I am पापा बनने वाला हूँ। मैं I am daddy. बधाई हो। बधाई हो। कुछ नहीं। खत्म हो गया, सब खत्म हो गया। ज्यादा स्टूपिड कहीं का। कुछ नहीं, कुछ नहीं। और तुम्हारे घर में वो आपके यहाँ वो आने वाला बोल रहे हो बेबी। हाँ, हाँ। तो तुम बैगा गुड़िया काबर खोज रहे हो? अरे बैगा कौन सा दुनिया में रहते हो तुम? यही दुनिया में। आज के जमाना में दुनिया कहाँ से कहाँ चला गया, चांद तक चला गया, मंगल ग्रह में खोज कर रहा है। अरे तुम बैगा गुड़िया बन गए हो। हाँ। आपको तो अच्छे से डॉक्टर के पास जाना चाहिए, वहाँ चेकअप कराना चाहिए, उसके बाद हॉस्पिटल में जाके रजिस्ट्री करवाना चाहिए। ऐसे का? एक काम करो। हाँ। अपना व्हाट्सएप नंबर दो। आए? मेरे पहचान के डहरिया डॉक्टर है ना, उसके पास मैं कॉल करके उसको मैं बता दूंगी, फिर उसके पास से अपना काम करूंगी मैं। ये कौन से नावा सांप आ गए हो? थोड़िया सांप, सोड़िया सांप, आज का सांप सुने रहे हो दादा? ये वार सांप कहाँ हो गए? इतना भोला है, व्हाट्सएप को भी नहीं जानते। व्हाट्सएप जैसे फेसबुक, हाँ। इंस्टाग्राम, हाँ। टेलीग्राम, उसी प्रकार से व्हाट्सएप। हाँ। HYYYY, हाँ, हाँ। Mobile number. अरे, तो नहीं कहूँ, उसने नहीं कहा, मोबाइल वाले कहेंगे। हाय का तो हाय का। वो जान के हो गए। बताओ ना तो, उसी को पूछ रही नंबर को। Mobile number? या। चलो लिखो। लिखे सो। लिखो नंबर। अरे, नहीं पता होगा। चल लिख। श्री श्री 420। एक बार और। श्री श्री 420। श्री श्री। हाँ? 420। हाँ। I understand. But I can't understand कि श्री श्री में कौन से बटन को चबाना है। श्री श्री में कोई भी बटन को चाप देना। मेरा नंबर लिखो चलो। तो कैसे मोर नंबर तो मोबाइल में नहीं है ना? मेरे भेजा भी नहीं हमारा, मेरा नंबर लिखो, मिस कॉल मारो। ऐसे तोरे नंबर ला दे। रुक। ये पेन दादा जमाना का। 910। 910। लास्ट में 0। लास्ट में। ये कौन सा नंबर है? अरे पहले ये हमारे स्वर्ग लोक का नंबर है। कैसे गलत हो गया? प्रकार का ब्रह्मांड। कैसे गलत हो गया? है ना, उसी प्रकार का नंबर। और मोर दिमाग ला खराब मत कर, मोला हॉस्पिटल लेग दादा, हॉस्पिटल लेग। नंबर नहीं समझता? नहीं समझता। मेरे पीछे पीछे आओ। हॉस्पिटल लेग बे। यस। चाय पिला। डॉक्टर कहाँ? चलो।